बाबू, कतका टाइम होगे तोला देखत देखत रे, जल्दी लड़की देखे जाना हे कहे रहेंव त, तेमा काल के बताय रहेंव तोला। कतका टाइम होगे, अभी ले तियार नइ होय हवच, जल्दी आ। ले चल गा, जाबो अब, होगे महूं तियार। कतका टाइम होगे रे टूरा, कतका टाइम कर डारेस? नींदे कोड़े के दिन हे, आजकल सब नींदे कोड़े चल दे रहिथे। त कइसे करंव गा, पैंट कुर्ता तको नइ पहिनंव का? अइसने चल दंव चड्डी पहिन के? साले मैं ह तोर बर डौकी खोज खोज के परेशान होगे हंव। मोरे एक शादी के पइसा ह तो डौकियच खोजे म गए होगे, अउ मोरे करा हे गोठियात हस तैं ह। ले चल गा, जाबो अब, चल। अबे साले, गाड़ी ला कम चला ना रे, इतना भगा के कहाँ जाबे तेहा रे? अबे लड़की देखे के खुशी म रे, गाड़ी के तीसरा गेयर अपन मन के लगा भाई रे, माँ कसम। अउ उही गेयर हे ना बेटा, अगर तीसरा सीधा चौथा म लग जही ना, त हमन लड़की के घर म पहुँचे से पहिली यमराज के घर म पहुँच जाबो। हाँ बेटा। अबे नइ गिरन साले, सोझे के सोझे डरा झन तैं ह। अउ लड़की पसंद आ जाही ना, त आती टाइम में पौवा पियाबे बेटा तैं ह जोंधरा म, अउ चिकन लॉलीपॉप खवाबे। बे, तैं मोर रहत ले चिंता करथस? साले लड़की मस्त भर रहना चाहिए, तोला एक पौवा का इंग्लिश के पियाहूं 700 वाला। अरे, अरे, रुका, रुका, एदीच घर हरे, चला इहें जाबो। अरे, त तोर समधिन मन ला बला तो। अरे टूरा हो, अभी काही ना कुछु, अभी तुमन समधिन बना डारत हरे। ले चिल्ला जल्दी कन, घाम लगत बाहर म खड़े खड़े। सगा, ए सगा, कोन कोन हा गा घर म गा? कइसे नइ सुनत भई एमन, काम बुता म चल दे का? चेताय रहेन तभो ले। सगा, ए सगा। कोन मंगइया जंगइया भठरी मन अभी आए थे? धान पान नइ लुवाय हे ते मन ला कहाँ ले देबोन? रात दिन अवइच करत हे। बाबू, तैं कोन घर म ला ले हस गा? हमन ला भठरी सठरी कहिथे। अरे, पहिली बाहर तो निकल गा तैं ह गा, अंदरे ल भठरी वठरी कहि डारत हस, बाहर निकल के देख तो। अरे, तुमन हरा गा, चेताय त रहा, मैं भुला गे रहें। अउ कई झन अउ आत रहिथे ना, भठरी वठरी मन, उही भोरहा हो गे तभे। ले चला, चला, बने टाइम काय लगा, चला अंदर म बइठा, एमेर घाम लगत होही। लेवा गा, बइठा सगा मन, जल्दी बइठा। कइसे गा सगा सियान हो, आत रहा त कोई दिक्कत तो थोड़े होइस हे रोड वगैरह म? नइ होहे गा, बढ़िया बढ़िया पहुँचे हन। ले अउ बतावा, तुँहर गाँव के हाल चाल, धान पान कइसने हवय तेला? मस्त हे गा, ए साल तो भगवान के दुआ किरपा से हर टाइम म समय समय म बढ़िया बारिश होथे अउ अभी भी हो जाथे। त तुमन इसनेच गोठियात रहिहा असन, लड़की वड़की तको देखाहा गा, असन इसनेच गोठियात रहिहा तुमन दिन भर ले। अरे बाबू हो, सियान समरथ मन इसने मिलथे त गोठियाथे बतराथे रे, तहू मन थोकन सीखे रह। ले गा सियान, ए मन असकटात हे, थोकन नोनी जल्दी बला तो। ले आओ नोनी, सगा मन आ गे हे वो, पानी वानी देवा वो। त कइसे गा सगा सियान, कोन लड़का बर हरे गा? ओ दे, छेम बइठे हे, तिही लड़का त हरे गा, ओखरे खोजत हवन। त कइसे गा, तोर लड़का ला घर म नाऊ वाऊ नइ मिले का? चुंदी बड़े दूर बढ़वा दे रहे। अरे सियान, तेहा पहिली जमाना के गा, धोती अउ पगड़ी ल जानथस। ए अभी फैशन हे, हमर जमाना के, तेला तुमन नइ जाना। आगी लगे रे तुँहर अइसने फैशन म। ए दा गा, नोनी हे बाबू, देख लेवा रे। अगा सियान, तोर रेंगवा बुलवान गा, तभे देखबो, असन करा खड़े रहिए। ले बेटी, आ जा ओ, एती आ जा। ए दे बाबू, दे नोनी हरे, देख ले बढ़िया से, मन पसंद कर लेवा। कइसे तबे, पसंद वसंद आइस धन नहीं रे, बने देखे हस ना? हाँ बे, बढ़िया दिखत रे। माँ कसम, मोला भाई निमगा गाड़ा चिट कस करिया दिखत रहिस रे। अरे बाबू हो, आन के लोग लइका ल उसने नइ कहे रे, जइसने तइसने बढ़िया हवय। कइसे बाबू, हमर नोनी पसंद वसंद आइस धन नहीं गा? अब बढ़िया लगिस गा। अबे, कइसे मन टूटा बताथस रे? त कइसे बाबू, का का करथस अउ कहाँ तक पढ़े लिखे हस गा? खेती किसानी करथंव गा, अउ सेरी चराल जाथंव। त कइसे नोनी, ते का का करथस वो, अउ कहाँ तक पढ़े लिखे हस? मैं ह तो एमए तक पढ़ाई करे हंव, अउ घर के काम बुता ला भी करथंव। त कइसे त नोनी, तोर पसंद वसंद आइस धन नहीं हो बाबू ह? त कइसे बाबू ते ह, मैं एमए तक पढ़ाई लिखाई करे हंव, अउ ते मोर छेरी चरवाहा ल दे देबे? नहीं आइस गा पसंद वसंद, मोर छेरी चराथे, तेखर बर मैं नहीं जांव। अबे दे गा, सियान हो, मोर नोनी बताइस हे सुन दरा, अब एखरे पसंद के महूं ह करहां रे भाई। तभे कहेंव बाबू तोला गा मैं ह, मोर पढ़ा पढ़ा, त नहीं सेरी चरवाब लेगच, अउ खेत खार लेगच, देख न अब तोर चक्कर म मोर डौकी नइ मिलत हवय। त कइसे गा सियान, त पूछे रहे धन नहीं लड़की ल कतका पढ़े लिखे हे कहिके, एमए पास वाला तोर सेरी चरवाहा थोरे दिही। लड़की मन आजकल के मन नौकरी वाला ल देखथे, नौकरी वाला ल जाबो कहिथे। मैं जात हंव बाबू, अब जब तक मैं बड़े बिजनेसमैन नइ बनहां, तब तक अब मैं लड़की वड़की देखे नइ जांव। देख गा, देख गा, टूरा कति भागत गा, गुस्सा गुस्सा म गा, देख कुछु कहीं कर मत दिही। ले चल, चल, हमू मन पीछ पीछे चलथन, कोनो कोती भाग वाग जही, चल तो। हाँ, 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 चल, चल, चल। पइसा, पइसा, गाड़ा गाड़ा पइसा, गाड़ा गाड़ा पइसा। देखा संगवारी हो, मैं पहिली सेरी चरा जात रहेंव, कइसे रहेंव, अउ अभी देखा मैं ह मेहनत करके मुकाम म पहुँचे हंव। अगर तहू मन करना चाहत हवा, त तहू मन पहुँच सकत ह, अउ अपन ऊपर भरोसा रखव, अउ जब भी लड़की खोजे जाहू, तब भी कुछ कुछ पैसा आप मन के पास में रहना चाहिए, कुछ कुछ काम धंधा, तभे लड़की मिलही। आजकल के डेट में लड़की मन अनपढ़ आदमी करा शादी नहीं करन कथे भाई। ये बात ला मैं तुमन ला बतावत हूँ, मोर साथ इसने होए हवय। संगवारी हो, वीडियो ला तुमन देखे हो त समझ गे हो कि हमन वीडियो ला का उद्देश्य से बनाए हन तेला। अउ जब तक हमन पढ़बो लिखबो नहीं, काम धंधा नहीं करबो, तब तक अपन लड़की ला कोई नहीं देवय। ई नाम से तुमन मस्त पढ़ो लिखो अउ काम वाम करा संगवारी हो। लेवा संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब अगले वीडियो में मिलबो, अउ वीडियो कैसे बने हे तेला कमेंट में जरूर बताहू।